छत्तीसगढ़, मैं आप मन के भाई अक्की सिन्हा और आज के व्लॉग में आप मन ला दिखाहूँ मोर गाँव। आज मैं जात हूँ धमधा, सोना भाई के यहाँ। थोड़ा देर में आने वाला है वो। ठीक है ना, अहिवारा और जात हन हमन धमधा, साथ में मोर सोना भाई। ठीक है, अभी अहिवारा में हमन नाश्ता करबो और चलथन फिर। संगवारी हो, देख सकत हो, माता रानी के बहुत भव्य पंडाल है यहाँ पास। अब बहुत ही मजेदार लोकेशन के साथ बनाए गए हे एला। तो अभी तो सुबह के टाइम है, तो सुबह के टाइम में आप मन ला अभी सिर्फ सूर्य के रोशनी के डेकोरेशन देख सकत हो। अभी जब रात होही, ओकर बाद लाइट जलही, ओकर बाद यहाँ मोर ख्याल से तो जगराता वगराता होही शायद, ऐसे लगत। फोन पे, पेटीएम है ना? है ना? हाँ? क्या खाना है? खाना है, खाना। पेटीएम चलाथस ना काका? हाँ ना। चलाथस ना? 7 तारीख बाजार जाथस कि नहीं जाथस अहिवारा? हम कोई बाजार नहीं जाते। सब बाजार यहीं पास आथे, क्यों? 12 महीना यही हमारे बाजार है। अच्छा। संगवारी हो, हमन सबेरे सबेरे नाश्ता करे ला आयन हन एक चाचा के यहाँ। और ये टमाटर के चटनी एकदम खाटी झोर वाले। सबेरे के नाश्ता करत हन संगवारी हो हमन ह। जैसे कि आप मन देखत हो कि गर्मा गर्म नाश्ता। का नाम है चाचा तोर? का नाम है आप मन? रघुवीर। रघुवीर नाश्ता सेंटर में हन हमन, अभी अहिवारा में हन। कैसे लगा सोना भाई? पहली बार खा रहा हूँ भाई, इस टाइप का बड़ा। मेरे पास बड़े बड़े साइज के बड़े आते हैं, करीब 20 रुपए का आता होंगे, इसमें छोटे छोटे बड़े हैं एकदम। देखा कि भाई ने मतलब हरी चटनी लेकर आग लगा देने वाला काम कर रहे हैं अपने पेट का। मतलब आज देख सकते हो संगवारी हो, बहुत ही स्वादिष्ट है, एकदम गाढ़ा गाढ़ा टमाटर की चटनी। ये मजा आ गया। जो स्वाद बड़े बड़े रेस्टोरेंट में नहीं मिले, वो स्वाद यहाँ मिलता है। हमन पहुँच गए नदी मोड़, ये धमधा के नदी मोड़ है। और बहुत जल्दी हमन धमधा पहुँच जाबो और दिखाहूँ आप मन ला मोर गाँव कि मैं धमधा में कहाँ रहत रहे हूँ। आप मन ला पिछले वीडियो में बता रहे कि मैं धमधा में कहाँ रहत रहे हूँ, कहाँ घूमत रहे हूँ, मोर पुराना स्कूल, जो बचपन की स्कूल है, और बहुत सारा चीज़ दिखाहूँ आप मन ला। बहुत मज़ा आही, वीडियो में बने रहना। सोना भाई, कुछ बोलबे? मैं ये बोलना चाहत हूँ भाई कि मोला भी धमधा मतलब सेकंड टाइम होही मैं यहाँ हूँ, मतलब तोर साथ जात हूँ। अब मैं भी देखना चाहत हूँ कि ते कहाँ कहाँ घूमत रहेस और कहाँ कहाँ इश्कबाजी या नशा का करत रहेस, मैं भी तो जाना हूँ भाई। और दूसर मन ला भी पता चलना चाहिए, मतलब जो तोर फॉलोअर्स है, जो तोला जानथे, ओमन ला भी पता चलना चाहिए कि ते का करस आखिर धमतरी में, धमधा में। जवाब पे लागा। धमतरी के नशा और एक खास बात ये है भाई कि धमधा में ये मात्र 3 से 4 साल का नहीं, नहीं, नहीं। बचपन से हूँ, मतलब बीच बीच में आत रहे हूँ, फिर 1 साल 2 साल आत रहे हूँ, फिर चले जात रहे हूँ। समझ, थोड़ा छत्तीसगढ़ी में थोड़ा प्रॉब्लम है। मोर कहे के मतलब ये है कि ये बचपन से रहत रहिस, तो वहाँ का उत्पात मचात रहिस, ये जानना तो हमन ला बहुत जरूरी है ना, कि अब वहाँ हम जाबो और वहाँ देखबो और कुछ मन से बात भी करबो, एकर दोस्त मन भी मिल सकते हैं वहाँ पे, तो जानबो आखिर हमन धमधा की ओर बढ़त हन। हल्के हल्के कदमों से धमधा की ओर बढ़ रहे हैं हम। ए धमधा के राजा नोनी तोर कइसन लागे, ओ तोर कइसन लागे, लबर लोर लोर। आगे के नहीं एला डबिंग भी कर सकथों मैं यहाँ। तो देख सकथो भाई, सब हमन जाथन धमधा, अउ ये प्रवेश द्वार ला क्रॉस करके धमधा के ये खतरनाक मोड़ ला अब हमन नहाकत हन। अउ आप मन देख सकथो, चारों मुड़ा पेड़ मन एकदम रचाए हे, बगल में गाड़ी साइड होत हे, रच रच ले हे पूरा पेड़ पौधा मन ह। देख सकथो काफी ज्यादा ये जगह में हौच पौच हे, एती तेती गाड़ी मन आना जाना चलत रहिथे जगह में, थोड़ा ध्यान रखो भाई। हमन के जो गाड़ी की स्पीड है 10 के स्पीड है, 10 के, कांटा थोड़ा ज्यादा दिखाथे, आप मन थोड़ा ध्यान मत देहू। तो देख सकथो हमन जाथन धमधा की ओर, अउ आप मन ला दिखाहूँ एक पुल। संगवारी हो, मैं अभी शिवनाथ नदी में, मोर गांव के, हमन दौड़े ला आत रहे नहीं है बचपन में। अउ दौड़ दौड़ के मेर एमन हगे म रात रहिथे, एमन देख सकत हो तुमन। क्या बोला तूने? चिरई मन ला देख सकत हो पूरा एकदम। बतात नहीं है अक्की भाई हा, सीधा अउ साफ बताए तो ज्यादा अच्छा होही कि एमन दौड़े काबर आत रहिसे। दौड़े के मतलब समझत हो ना तुमन, डब्बा लेके दौड़े बर आत रहिसे मन। नहीं, हमन दौड़े ला आत रहेन हमन हा। पूरा बात ला छुपा देथे भाई, पूरा बात ला छुपा देथे अक्की भाई हा। हमर गांव के वैसे यूथ मन ह बहुत एक्टिव हे, फिजिकल जो एक्सरसाइज रहिथे ओकर लिए, काबर कि हमर गांव से बहुत अच्छा अच्छा धावक भी निकले हुए हे। ये जो पुल है वो कितना साल पुराना होही अक्की भाई? ये तो मोला देखत देखत 10 साल हो गए। 10 साल पुराना? हाँ, का बात करत हस अक्की भाई, ये तो करीब मोला लगत 1.5-2 साल हो गए होही। अरे, ओढ़ान छोटे पुलिया भी है ना। अच्छा अच्छा, मतलब पहली, एकर से पहली एक छोटा सा पुलिया रहिस, ये तो अभी नवा नवा बने है। हाँ। और मोर ख्याल से एकर से पुराना पुलिया भी है, जेमे आना जाना पहली चलत रहिसे। अभी ये नया पुलिया है, काफी मजबूत तो नहीं लगत है, लेकिन चले। संगवारी हो, ये हमर गांव के छोटे पुलिया हरे। वो देखत हो, वहाँ से पहली सन 1999 के बात है, जब ये छोटे से लइका रहिस, तब ये मन हागे बर पुलिया। 1999 में तो बहुत छोटे रहे यार। अपन पापा ल धर के, हाथ ला धर के, ये पुलिया से क्रॉस करके जाए। अब वो जो पगडंडी वाले जो रोड जात है ना, पगडंडी वाले, वही रास्ता में जाए, वही रास्ता में जाए। और ये तो नवा पुलिया बने है, मैं देख सकता हूँ तुम। काका, काका हाथ दे। देख सकत हो, सब उत्साहित है। ये पुलिया काफी पुराना है, मोला लगत ये लगभग होही भाई। कहाँ जाथस? आय? आओ, ठीक है। देख सकत हो, मोला लगत भाई अतना ज्यादा चिड़िया चुरगुन उड़त है, मोला लगत कि यहाँ पक्का मछली वछली ज्यादा होही, मोंगरी और खोखसी शायद मिल सकथे। एकदम खतरनाक मछली है यहाँ तो, एकदम खोप खोप ले। डंगनी भी मारत भाई, डंगनी भी मारत भाई, बैठ के वो देख ले। एकदम खप खप ले यहाँ मछली मन। अभी हाल फिलहाल में एकदम ज्यादा पानी गिरे रहिसे, अउ मोला मैं देखे रहे वीडियो में कि एमे एकदम लबालब पानी भरिस एती के। अब आप मन देख सकत हो कि अभी पानी एकदम कम हो गए है। पहली तो जात नहीं मनत रहिस, मन करत है अभी नहाओ एती जाके कूद के। वैसे तो नहाए नहीं हो मैं, हाँ।